नाज़रीन अवां ताईं ख़बर पहुचायूं पिया कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत में चीनी कौंसुल खाने ते हमले केस जी ॿुधणी थी आहे। अदालत फ़रार थियल 15 जवाबदारनि खे इश्तिहारी करार ॾेई छॾियो आहे। अहम ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत में चीनी कौंसुल खाने ते हमले केस जी ॿुधणी थी आहे। अदालत फ़रार थियल 15 जवाबदारनि खे इश्तिहारी करार ॾेई छॾियो आहे। गिरफ़्तार थियल जवाबदार अहमद हसनैन, नादिर ख़ान, अली अहमद, अब्दुल लतीफ़ ऐं असलम अदालत में पेश थिया आहिनि। जवाबदारनि जा खाका ठाहिया वञनि, फ़रार थियल जवाबदारनि जी मिल्कियत ज़ब्त कई वञे, अदालत जो इहो चवणु आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं मेहताब शेर खां। जी मेहताब, कहिड़ा अपडेट्स आहिनि? जी मेहताब, कहिड़ा अपडेट्स आहिनि, आगाह कजो। जी कराची जी दहशतगर्दी अदालत टोड़ में चीनी काउंसिल खाने में हमले केस जी ॿुधणी थी। अदालत में 15 फरार थियल 15 जवाबदारनि खे इश्तिहारी करार ॾेई छॾियो। गिरफ़्तार थियल जवाबदार अहमद हसैन, नादिर अली ऐं अली अहमद, अब्दुल लतीफ़, असलम अदालत में पेश थिया। अदालत रिमार्क में चयो आहे त रुपोश जवाबदारनि जा खाका ठाहे करे फरार थियल जवाबदारनि जे ख़िलाफ़ जेकी मिल्कियतूं आहिनि ऐं उनजो जेके बि कारवान उनजो सॼो ज़ब्त कया वञनि। जांच ऑफिसर अदालत में चयो त फरार थियल मुलज़िमनि जी गिरफ़्तारी लाइ इंटरपोल सां बि राब्ता कया विया आहिनि। जी वॾी महिरबानी मेहताब, अवां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।